केनु होई ए तरह पंडित जी के गांव में बिजली के तार घिंचाए लगल। बिजली के तार घिंचाए लगल तो कहलो जे हो हाथना तार पर तोका फसौले बड़लू बिजलिया लोड थाम ही कहले कि चुप रहो बिजली के तार पर लोड होला लोड तो है खम्भे पनु रहेला। तारावा हे खम्भे पन वड़ल बा तो सारा लोड तो है खम्भा पबा जे जैसन कहले वैसन मोही घरी कहिले तत्काल सेवा है। हाय पिंकी एगो से प्यार कइले रहली पिंकी एगो से प्यार कइले रहली छुप छुप के रोज बात करस इनकर प्रेमी रहे तो जली हटे रहे प्योर जली हट रहे। एक दिन कह तरीका कि अब हमरा से बात मत करे हमार नंबर डिलीट कर दो। हाँ हेलो हेलो रोज फोन लगावत रहनी है अरे वह हमरा से मीठ मीठ बात करत रहनी आज बोलावे के कहतनी का बात बा तारा लेखे बुझाता बात बा का बात बा कबो हमसे रवा ऐसे ना कहत रही कि तू हमरा कहे चली आव कबो वीडियो कॉलिंग करत रही कबो मोबाइल पर फोन करत रही। ए दादा हम ना रवा से मिले काहे से कि हमार डर लगता। सुनी हमार मोबाइल नंबर रवा रखले बनी ना तेवन डिलीट कर दिया ना तो ब्लैक लिस्ट में डाल दी। रोज रोज हेलो रोज रोज तू शादी के वादा कइले रह एक बरी से तू सुखले स्वाद काटता रह हम कहत नहीं ये बोलो कहिया दिन धराई शादी के तो तू हमारे संगे मुंह मोड़ के लागत 3-4 दिन मोबाइल बंद कर देता रह तो आज से हमार नंबर डिलीट कर दो अब हमरा से तू बात मत करे। खेला जानी खेला या राजा आल्हर बा खेलवाना डिलीट कोई दो। खेला जानी खेला या राजा आल्हर बा खेलवाना डिलीट ए डिलीट ना तो बोलो कहिया करबो कवना डिलीट कोई दो। राजा जी अब जवानी देखो तनी के चार बराता अरे हमर बात बतियावा तनी कभी गौना ना करो तो हम से मोबाइल पे बतियाई ना काहे से कब हमारा हाथ बाना। एक गीत पर प्रसन्न होके माननीय हमरा उमेश भाई जी मनोज काका जी कहाइले 200 रुपया पुरस्कार देनी और संगे संगे हमरा आशुतोष कुंवर जकर बाप 50 टकिया लुटौले और जकर बेटा 20 टकिया के गड्डी लुटौले माता रानी वहां पर कृपा बनौले रहे
अच्छा चंद्रदेव भैया आवे हने गोड़ लगता नहीं। हाँ फोटो तार रखले बानी जिगर के पास 12 बजे आज है नौका बाईपास हो हम टाइम देता नहीं सामाजिक फोटो तार रखले बानी जिगर के पास में नाका बाईपास बनल बा जे चली हो हमरा के पहचानबो कब पहचानबो हाँ बजे आई जाई हो नौका बाईपास में 12 बजे नौका बाईपास बाजी संगे एगो लइका रही ओकरा के देखले हो कब मरही बनला निहाल ना हो संगे एगो लइका रही लइके फुलावा ना डिलीट कर चिन्ह जेबो पहचान बा एगो गुब्बारा ओकर हाथ में रही तो जान जे जो हम ही ओकर बगल में पिंकी है संगे एगो लइका रही लइके फुलावा ना डिलीट कर ए डिलीट बोलो कहिया करब कवना डिलीट कर द बोलो कहिया करब कवना डिलीट कर द सखी सले हर सब दुआरा मारो में बैठल बानी घेर ले बालो गावा सखी सले हर सब अभी पूरा समाजी लोग के मिल के 1500 रुपया हमारा मनोज काका जी हमने के 1500 रुपया पुरस्कार देनी संगे संगे हमारा सिंघाड़ा दुकान माझी सिंघाड़ा दुकान चाट दुकान बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन माता रानी कृपा बनौले रहे भाव लगो। अच्छा ये बताओ तोहरा के कौन ड्रेस पहनले रहबो तोहरा के हाँ कैसे पहचानब सुनी कह तनी कैसन ड्रेस पहनले रहबू तो हरियर कलर के लहंगा पहनले रहब आ केस खुला रखले रहब आ हाथवा में एगो गुल्ला लेले रहब उखी के गुल्ला ओखी के गुल्ला ले रहे ठीक बा नौका बाईपास बा ठीक बा हाँ हरियर ड्रेस रही केस रही खुला हाथवा में ले रहब उखिया के गुला हाथवा में ले रहब उखिया के गुला लागता कि डर हमार उम्र बात पावाना डिलीट कोई दो लागता ते डर अभी उम्र बात पावाना डिलीट। बहुत रुपया इनाम 200 रुपया पुरस्कार दिले बाबू हमार चंदन जी मिठाई चाट जे वार्ड के सदस्य भी बानी डुमरी से
10 नंबर वार्ड से हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। भगवान माता रानी बनौले रहे। लागता टटाम अभी उम्र बात पवन दिलीप ए दिलीप अन तो बोलो कहिया करब पवन दिलीप को तो बोलो कहिया करब पवन दिलीप को डुमरी मंटू कुंवर जी किसान सलाहकार 100 रुपया पुरस्कार देनी। हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। माता रानी खूब तनख्वाह में वृद्धि करस। और ही बाजी तो लइकावा कहते कि सुनो तारू फोन पर हम तो वीडियो कॉल से तरह से बतियौले नहीं खी बाकी डर लगेला। तारा मोहल्ला में जब ढूकी लेनू तो 2-4 गो खिसिया खिसिया हमरा के अंगुरी है तेरे तेरे करे ले सा। हाँ हम जाना तनी कि रवा के जे देख के जरूरत होई ओ जरला में कुछ बाना जरला में कुछ बाटे उठे ना। जब हम रवा राजी त का करिए गांव के पाजी रवा तन क्यों डराई मत रवा एकदम चल जीत चली आई घरे हमार चली आई। खेत कर मजाल बाजे बोली दी मुंह बोली बोली दी मुंह बोली लगले खाई जाई गोली बाबा ये बारूद ना दूध देता रे उठावा ना डिलीट कोई दा कहिया करब कवन बोल कहिया करब कवन डिलीट कही बस। अब दू गो गीत बीच में कई गो छुटकीला के कार्यक्रम होखो तो हमहू तनी चाहब जे बाजार के दुर्गा मैया है 1945 में एजा के दुर्गा पूजा शुरू भई। 1945 में जन घरी देश आजाद ना रहे वो घड़ी से पूजा भई तो ये माता रानी जहाँ एक बार जयकार बोलब हाथ उठाई चाहे ना उठाई बाकी जयकार में भाग ले सब है।